ओर्मारिन यीशु सहाय और हैप्पी सैबथ। गुचा नाम धर्मेस गही महिमा खातिर डंडी मेनोत। मेरे ख़र्रा चिसु खे एड़पा नू भैया रे गुचा रआ कालो। मेरे ख़र्रा चिसु खे एड़पा नू बहिनी रे गुचा रआ कालो। ई सुंदर सबद पाठ नू औरंगोन एन ओर्मारिन स्वागत नन्दन दरा एंग्है तरती यीशु सहाय और लग्गी। सुंदर डंडी खतिर एन धन्यवाद चिअदन। बरा नाम इन्नन्ता सबद पाठ नू कालोत। इन्नन्ता सबद पाठ नू काला ती मुन्दबीकी बरा नाम धर्मेस गुसन गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उइयु धर्मे बबा होय, एम ओर्मम औरंगोन निंग्है हेद्दे बरदम, दरा निंग्है छमे खतरदम, एम्है होरमर ही पापन नीन छमा नना। इन्नन्ता सबद पाठ नू सिखरआ गे, एमा गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम, निंग्है कत्थन एम इन्ना अख़आ ओंगोम, दरा निंग्है डहरे नू एका ओंगोम। महान बंगय, एम निंग्है ख़ेक्खा नू सुपुरदम, विशेष करके एन अक्कुन एंगन निंग्है ख़ेक्खा नू सुपुरदन, नीन निंग्है बोलता सिंचआ, ताकि निंग्है कत्थन पेश नना ओंगोम। इन्नन्ता आशीष एमा ओर्मर गे चिआ। महान उर्बय, एम ओर्मम निंग्है ख़ेक्खा नू सुपुरते हुए, ई बिनती यीशुस गही नामे ती नेदम मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्नन्ता सबत पाठ नू औरंगोन एन ओर्मारिन स्वागत नन्दन दरा सबत पाठ नू इन्ना एन ओर्मारिन ले होदन बरन इन्नन्ता तीसरा पाठ नू नाम कालोत। इन्नन्ता तीसरा पाठ जो रई, अदी शीर्षक जो चिचका रई का जो है वादा नंजका ख़द्दस, वादा नंजका ख़द्दस जे कि धर्मेस आलर गे वादा नंजस और जो है तंग्है ओन्टेम गोट्टा ख़द्दसिन चिअना गही जो है प्रतिज्ञा नंजकस बेदस। इन्नन्ता जो है ख्याल उइना गही कत्था रई का ई अंतिम उल्ला नू नम्है संगे ख़द्दस ती कत्था नंजस, जमा चीज गही मालिक कमचस और आस ती जमा चीज कमतारा। आस अदगही बिल्ली और आस गही तत्व हिके, छाप हिके और जमा चीज वस्तु अपन सवंग और कत्था ती सम्हड़ादस। आस पाप अबुन तोड़अर किरी मेर्ख़ा राजी नू कालर किरी, मेर्ख़ा नू कालर किरी, धर्मेस गही तीना तरा केरस की उक्कियस। इस तो है ख़द्दस इन्ना अंतिम उल्ला नू जो है ख़द्दस ती जो है धर्मेस कत्था नन्दस। बड़ी अच्छा इन्ना तो जो है याद उइना, ख्याल उइना गही कत्था रई। ख़द्दस जो है ख़ेख़ेल नू बरचस और जो है इन्नन्ता ई पाठ नू जो कि नाम ख़क्खदत जे कि ये इब्रानी की किताब 1 अध्याय उसका 2 और 3 नू जो है ये ख्याल उइना गही कत्था रई। तो जो है इन्ना बरा नाम इतवार उल्ता पाठ नू कालोत, इतवार उल्ता पाठ नू नाम कालोत जो कि अति पहले जो कि अगर भूमिका नू नाम एरदत जे कि जैसे ही आदम और हवा पाप नंजर और आ ख़ने अन्ती आदम ती धर्मेस वादा नन्दस, उत्पत्ति 3 अध्याय और अदी 15 पद नू नाम ख़क्खदत। इद जो है पहला सुसमाचार, पहला वादा हिके का जो है ख़द्दस बरओस और आ नेर्र ही कुक्कन ती जो है अदिन पिटोस, कुक्कुन अदिन गिंजओस और अदिन जो है पिटोस एन्ने बअर किरी। ई जो है आदम हवार ती धर्मेस बाचका रहचस। जब आदम और हवार ही पहला ख़द्दस जनमरस, आ ख़ने इबड़र आसा ननालियर का ईसिम हिकदस एन्ने बअर किरी, लेकिन एन्ने मला पहें जो है आदम्स जे कि उम्मीद रहचा कि जो है एन्ने आ सोचआलियस, लेकिन एन्ने मला जो कि आगे चइल के नाम ख़क्खदत का जो है उत्पत्ति की किताब नू भी जो है और गलाती किताब नू भी नाम ख़क्खदत जे कि गलाती 3:16 नू जो है धर्मेस जो है अब्राम्स ती भी वादा नंजस। उत्पत्ति 22 अध्याय अदी 16 ती 18 नू अब्राम्स ती भी जो है निंग्है संतान अबुन बढ़ाबओ, निंग्है संतान ती जो है ओन्टे उद्धारकर्ता जनमरओस बअर किरी जेन्ने दाऊद ती भी जो है धर्मेस वादा नंजस और आगे चइल के जो है बहुत सारे इस तरह से जो है पच्चा नियम नू नाम ख़क्खदत। इतवार उल्ता पाठ नू नाम एरोत तो जो है अंतिम उल्ला नू, अंतिम उल्ला निंग्है आलर एन्देर मनोर, एन्देर ननोर एन्ने करके जो है नाम ख़क्खदत, जो कि गिनती की किताब 24 अध्याय अदी 14 पद नू, अंतिम उल्ला नू जो है आलर ही एन्देर दसा मनो एन्ने बअर किरी। और गिनती 24 अदी 19 नू जो ख़क्खदत का जो है याकूब ती ओन्टे सवंग उइयुस बरओस और आस राजी ननोस और बछरका आलारिन आस जो है नास ननोस, एन्ने बअर किरी जो है पच्चा नियम नू जो है धर्मेस गही वादा बुन नाम ख़क्खदत। और जो है इब्रानी की किताब 1 अध्याय उसका 2 पद नू ख़क्खदत, अंतिम उल्ला नू जे कि कत्था ले पौलुस जो है बाचकादस का जो है, पहला जो है अंतिम उल्ला और दूसरा जो है अंतिम आखिरी समय, ई दोनों अन्ती अलग-अलग हिके। पच्चा नियम नू आखिरी उल्ला बाचका रई कि ई संदेश नू जो है रई जे कि व्यवस्था विवरण की किताब 4 गही अध्याय अदी 30 की 31 नू ख़क्खदत, यिर्मयाह 23 अध्याय अदी 20 नू भी ख़क्खदस और दानियल्स भी जो है आखिरी समय गही, आखिरी दुनिया गही बारे जो है आस जिकर नंजकस बेद्दस, जे कि दानियल 8 अध्याय अदी 7 नू ख़क्खदत, दानियल 12 गही 4 नू नाम ख़क्खदत। इस तरह से जो है पच्चा नियम नू जो भी जो है घोषणा नंजका रई का धर्मेस अपन आलर गे हेद्दे अन्ती राजा आस तइयोस और आस अन्ती दुश्मनरिन भी नास ननोस। एन्ने बअर के अंतिम उल्ला नू धर्मेस ओन्टे राजासिन तइयोस, महाराजासिन तइयोस, और आस जो है आलारिन जो है अंतिम उल्ला ता जो है दुश्मनरिन जो है नास ननोस एन्ने बाचका रई। धर्मेस अपन ख़द्दर ती वादा नंजकादस कि जो है, आस जो है, ई पहला थिस्सलुनीकी किताब 4 अध्याय उसके 15 और 16 नू जो है चिचका रई का जो है, एकासे अन्ती आलारिन जो है, धर्मेस अपन ख़द्दर गे जो है वादा नंजकादस का जो है, खेअर किरी भी उज्जर किरी जो है आलर मेर्ख़ा राजी कालोर एन्ने बअर किरी धर्मेस प्रतिज्ञा अबुन पूरा नंजकादस, पूरा नना गे शुरू नंदस। नाम ख़क्खदत जे कि यीशुस केच्चस ती उज्जा चोचस, पहला कोरिन्थी 15 गही 20 नू ख़क्खदत, मत्ती गही 27 अध्याय अदी 21 ती 33 नू ख़क्खदत, धर्मेस गही ख़द्दस यीशु मसीह इस दुनिया नू बरचस, केच्चस ती जो है उज्जा चोचस, ईद भी जो है, ई जो है पहला कदम नाम ख़क्खदत धर्मेस जो है वादा बुन पूरा नंदस। जे कि धर्मेस जमा बुन पुना कमआ गे वादा नंदस, जे कि यशायाह किताब 65 अध्याय 17 नू नाम ख़क्खदस। धर्मेस जो है, जमा चीजन अन्ती पुना कमआ गे वादा नंजकस बेद्दस, यानी कि नई सृष्टि, नई दुनिया कमआ गे, पुना कमआ गे जो है वादा नंजकस बेद्दस। इससे जो है, और नम्है आत्मिक जीवन नू नया कमआ गे शुरू, जो कि संदेश नाम ख़क्खदत दूसरा कोरिन्थी 5 की 17 नू नाम ख़क्खदत के जो है पच्चा कत्था गही, पच्चा विचार अबुन अन्ती, अबुन जो है पुना कमआ गे, एन पुना कमओन बअदस निम्है जे आत्मिक जीवन अबुन पुना कमआ गे जो है धर्मेस इसन जो है वादा नंदस जो है धर्मेस जो है आलर गही जिया बुन आत्मिक जीवन बुन पुना कमओन बअदस जो है, इस तरह से जो है नाम ख़क्खदत का जो है धर्मेस इन्ना नमन पुना कमआ बेद्दस। बरा नाम इन्ना जो है धर्मेस गही वादा बुन ख़क्खदस, तंगदसिन चिच्चस और आस तंगदस जो है, खेअर किरी उज्जा चोचस और उज्जना बुन चिआ गे वादा नंजकस बेद्दस जो है पहला कदम नाम धर्मेस गही एरदत। सोमवार उल्ला ता पाठ नू नाम ख़क्खदस का धर्मेस अपन ख़द्दस ती कत्था कमदस। अंतिम उल्ला नू अन्ती, धर्मेस जो है कि अपन ख़द्दस की द्वारा नम्है संगे कत्था कमदस। इब्रानी की किताब 1 अध्याय उसका 1 ती 4 नू ख़क्खदत। पुना नियम नू जो है सुंदर कत्था हिके, जे कि धर्मेस अपन ख़द्दस ती नम्है संगे कत्था कमदस। ई बहुत सुंदर कत्था हिके जो है धर्मेस नम्है संगे जो है इन्ना अपन ख़द्दस ती कत्था कमदस। पच्चा नियम नू जो है धर्मेस खास जो है जे कि नाम ख़क्खदत खास जो है, चिच्चकदस जे कि इन्ना अंतिम उल्ला नू धर्मेस अपन ख़द्दस द्वारा कत्था कमदस। पच्चा नियम नू जो है धर्मेस स्वर्गदूतर और नबीर के द्वारा कत्था कमआलियस इन्ना, लेकिन अंतिम उल्ला नू जो है धर्मेस अपन ख़द्दस ती जो कि नम्है संगे इन्ना कत्था कमआदस। और जो है, जमा चीजन कमचस और आस जो है जमा ही अधिकार उइदस। ख़द्दस जो है जमा चीजन कमचस और जमा चीज नू जो है इन्ना आस अधिकार उइदस। आस केच्चस तरा उज्जा चोचस और मेर्ख़ा कालर किरी धर्मेस गही तीना तरा उक्कियस। इस तरह से जो है नाम ख़क्खदस। ई तंग्है ख़द्दस, यानी कि यीशु मसीह जो है इस दुनिया ता जमा चीजन कमचस और आस जो है जमा गही अधिकार उइदस, आस केच्चस तरा उज्जा चोचस और इन्ना मेर्ख़ा नू कालर किरी धर्मेस संगे आसी तीना तरा उक्कस बेद्दस। और जो है इन्ना नमा गे बड़ी अच्छा संदेश रई, बड़ी अच्छा रई कि जो धर्मेस जो है अपन ख़द्दसिन गरहन नंजस। अन्नेम इन्ना निंगन और एंगन धर्मेस बअदस यीसुस गही ख़ोख़ा कालू आलर अन्ती मेर्ख़ा नू कालर किरी धर्मेस यीसुसिन जिसेन तीना तरा ओक्ताचस, अन्नेम जो है इन्ना एंगन और निंगन धर्मेस ओक्तआ गे तैयार रअदस। इन्ना जो है प्रकाशित वाक्य की किताब 3 अध्याय गही 21 पद नू नाम ख़क्खोत जो है यीसुस गही ख़ोख़ा कालू आलर अन्ती मेर्ख़ा नू कालर किरी धर्मेस गही तीना तरा ओक्कोर। ये जो है बड़ी अच्छा इन्ना जो है नमा गे जो है कत्था रई, बड़ी इन्ना जो है नमा गे संदेश रई। बरा नाम इन्ना यीसुस गही ख़ोख़ा कालोत और यीसुस धर्मेस जो है वादा नंजकादस, इन्ना जो है अंतिम उल्ला नू अपन ख़द्दस ती जो है कत्था कमआदस, बरा नाम इन्ना जो है आसी ख़ोख़ा कालोत और जो है वादा नंजका गही राजिन नाम ख़क्खोत, जो कि इस तरह से जो है मंगर उल्ता पाठ नू नाम ख़क्खदत का जो है ख़द्दस धर्मेस समान बिल्ली हिकदस। ख़द्दस जो है, ख़द्दस नहीं कि ख़द्दस जो है यीशु मसीह हिकदस और यीशु मसीह जो है बिल्ली हिकदस। इस तरह से नाम एरदत जो कि इब्रानी की किताब 1 अध्याय उसका 2-4 नू नाम पढ़दत जो कि है और जो है नाम इत्तुक जो है सिखरआ गे कोशिश ननोत, जो कि निर्गमन की किताब 24 अध्याय 16-17 नू भी नाम पढ़चकत, भजन संहिता 4 गही 6 नू भी नाम ख़क्खदत का जो है ख़द्दस अन्ती बिल्ली हिकदस, ख़द्दस हिकदस। और पच्चा नियम नू जो है धर्मेस जे कि अपन महिमा बुन जो है मेर्ख़ा ती जो है एदाचस और जो है आलर गही ख़न्नो नू जो है एदाचस, निर्गमन 16 गही 7 नू नाम ख़क्खदत। बाइबल जो है यीसुस गही तुलना बिल्ली ती ईदई और ई दुनिया नन्ती धर्मेस अपन महिमा बुन एदआ गे अन्ती यीसुस बरचस। इब्रानी की किताब 1 अध्याय 3 नू नाम ख़क्खदत। और इस तरह से जो है यीसुस ई ख़ेख़ेल नू जो है धर्मेस गही महिमा बुन एदआ गे बरचस और यीसुस धर्मेस गही आज्ञा पालन ननर किरी अन्ती आस धर्मेस गही महिमा नन्दस। नाम इन्ना बीड़ी गही बारे अख़दत का जो है बीड़ी एकासे उरखी और अदी जो है रोशनी जो है चमकारई और नाम बीड़ीन एरा ओंगदत जो है इस तरह से और अदी जो है महसूस नना ओंगदत। अन्नेम जो है यीसुस गही कारण अन्ती धर्मेसिन नाम अख़आ ओंगदत, यीसुस गही करने अन्ती नाम धर्मेसिन अनुभव नना ओंगदत। इस तरह से जो है दोनों ओन्टे हिके अन्ती धर्मेस गही महिमा मनतारई, इस तरह से जो है नन्तारई। और दोनों अन्ती धर्मे हिकनर और दोनों ही जो है प्रकाश अन्ती जो है रोशनी अन्ती चमकारई, इस तरह से नाम ख़क्खदत। और धर्मेस और यीसुस ओन्टेम हिकनर। इस तरह से जो है पौलुस भी ई कत्थन जो है महसूस नन्दस और जो है ईद ओन्टेम समान हिके एन्ने बअर किरी नाम ख़क्खदत जो है यीसुस अन्ती बिल्ली हिकदस, बरा नाम यीसुस गही बिल्ली नू एकोत। बुधवार उल्ता पाठ नू नाम एरदत का जो है नीन जमर गे उज्जनन चिअदय। नहेम्याह गही किताब 9 अध्याय 6 पद नू नाम ख़क्खदत जो है, ईसुस चिकी नमा गे उज्जना चिअदस। और इब्रियन गही किताब नू नाम ख़क्खदत, धर्मेस गही मेर्ख़ा और जो कि जमा चीज जो है ईसुस द्वारा कमरा और ईसुस जमन अन्ती सही ढंग से जो है चलाबअदस, नाम इस तरह से एरदत। और यशायाह 44 अध्याय अदी 24 पद नू, यशायाह 45 अदी 18 पद नू नाम ख़क्खदत, जे कि पच्चा नियम नू धर्मेस चोखे बअदस के जो है, एनिम ख़ेख़लान और मेर्ख़ान और जमान एन कमचकन, यशायाह 44 अदी 24। और धर्मेस भी बअदस का एनिम धर्मे हिकदन और एंग्है ती और कोई दूसरा धर्मे मइलकर, एन्ने बअर की रई, यशायाह 45:16 नू नाम ख़क्खदत। और इस तरह से जो है इब्रानी की किताब 1:2 नू भी, 1 अध्याय उसका 2-3 नू ख़क्खदत का जो है ईसुस जो है जमा चीजन कमचस। इस तरह से जो है नाम ख़क्खदत ईसुस जो है हर चीजन जो है कमचस। एन्ने केरकी जो है बहुत आलर जो है समझरनर का ईसुस सहायक हिकदस, लेकिन एन्ने मला, ईसुस जो है जमा चीज गही कमओ हिकदस, आस भी जो है धर्मे हिकदस। नाम सिखरकदस, अगर धर्मेस के बारे नाम सिखरदस जो है पिता, पुत्र और पवित्र आत्मा ये तीनों ओन्टेम हिकनर, एन्ने बअर की रई नाम ख़क्खदत, तो जे धर्मेस जो है जमा चीजन कमचस। और इब्रानी की किताब 4 गही 13 नू नाम ख़क्खदत का जो है ईसुस जो है न्याय हिकदस, ईसुस जो है न्याय नन्दस, इस तरह से जो है नाम ख़क्खदत। और इस तरह से जो है बरा नाम इन्ना जो है धर्मेस गही कत्थन नाम ख़क्खोत, ईसुस गही बारे नाम ख़क्खोत। बृहस्पतिवार गही पाठ नू नाम एरदत का जो है, इन्ना एन निंग्है बंगन बंचकन बअदस, निंग्है बंगन बंचकन एन्ने बअर की नाम ख़क्खदत। इब्रानी की किताब 1 गही 5 नू नाम ख़क्खदत कि जो है, बंगस ख़द्दस, बंगस धर्मेस ख़द्दस ईसुस ती एन्देर बअदस, नीन एंग्है ख़द्दा हिकदय एन्ने बअर की रई आस बअदस। और एन निंग्है इन्ना बंग बंचकन एन्ने बअर की रई। और इदी अर्थ एन्दरा हिके अन्ती नाम इब्रानी गही किताब 1 गही 5 नू नाम ख़क्खदस। और पौलुस जो है आ प्रतिज्ञा गही बारे बअदस और दाऊद ती भी जो है ईसुस के बारे बाचकर रई, वादा नंजकर रई। और जो है नाम अदी उत्तर गे लिए पढ़आ ओंगोत दूसरा शमूएल 7 गही 12 ती 14, भजन संहिता 7 ती 2, और जो है लूका की किताब 1 अध्याय 31 ती 32, जे नाम पढ़ओत तो ख़क्खोत जो है, धर्मेस जो है वादा नंजस बेदस और जो है बाइबल गही समय नू जो है आलर जो है, यूनानियन आलर जो है, आर ही मन्ना रहचा, जे कि राजर गही, जे कि देवता आलर जो है, राजारिन जो है, गोद होआ लियर एन्ने बअर की रई जो है, बातर रई। और जो है, इन्ना धर्मेस जो कि नाम एरदत का जो है, आलर गे जो है आस वादा नंजकचस। आगे चइल के नाम ख़क्खदत का जो है, गोद होना न इस तरह से जो है मत्ती 3 अध्याय उसका 17 नू ख़क्खदत जो है, और जो नाम ख़क्खदत का जो है, ईसुसिन जो है धर्मेस सार्वजनिक रूप से जो है घोषणा नन्दस, ईद एंग्है ख़द्दस हिकदस एन्ने बअर की रई। जब जर्दन ख़ाड़ नू यीशुस बपतिस्मा होअर की रई, उरखदस अम्मो ती, तो धर्मेस बअदस का ईस एंग्है प्रिय ख़द्दस हिकदस, इत्तुक एन अति खुश रअदन और आस गे जो है पवित्र आत्मा बरई एन्ने करके। तो जो है, बड़ी अच्छा रई कि जो है इन्ना जो है कि आस जो है यीशुस जो है धर्मेस गही ख़द्दस गही प्रगट नंजका रई और आस धर्मेस गही ख़द्दस गही रूप नू जो है एदका रई। और इन्ना नम्है संगे भी जो है धर्मेस वादा नंदस का जो है धर्मेस गही ख़द्दर गही बारे इन्ना जो है नम्है संगे भी जो है धर्मेस वादा नंजकस का एन भी निम्है संगे जो है एन्ने बअर की रई। यदि नाम धर्मेस हेद्दे बरओत तो धर्मेस नम्है खातिर भी जो है धर्मेस नम्है गे जो है एन्ने आवाज ननोस, प्रिय पुत्र, एंग्है ख़द्दर एन्ने बअर की रई। जो कि इन्ना बरनम शुक्रवार उल्ला पाठ नू नाम एरदोत, जे कि धर्मेस गही ख़द्दस यीशुस जो है इस दुनिया नू धर्मेस गही ख़द्दस गही रूप नू बहुत सारे नलख नना गे बरचस और जो है और सबसे पहले जो कि यीशुस धर्मेस गही प्रेम अबुन जो है आलर हेद्दे निंगा गे और एंगा गे एदआ गे बरचस। और यीशुस ई एदआ गे बरचस के जो है धर्मेस गे नाम एकासे भरोसा एन्देर ना नना ओंगदत और आसी आज्ञान नाम एन्देर ना पालन ननोत अदिन अन्ती एदआ गे बरचस। और यीशुस आ ख़द्दस लेखा जो है आ रूप नू बरचस, जे कि दाऊद और इब्राहिम से जो है वादा नंजकचस धर्मेस, आदम से ती जो है वादा नंजकचस, और आ वादा नंजका लेखा जो है यीशुस इस पृथ्वी ता पुन जो है हराबआ गे और पृथ्वी शैतान अबुन हराबअर की जो है इस दुनिया नू राजा बनआ गे आस बरचस। और यीशुस ई राज नू जो है ईदी गे बरचस का आदम्स एका चीजन नना पोल्लस, आ चीजन जो है नना गे बरचस। और यीशुस नमा गे ओन्टे योजना एदआ गे बरचस का जो है एका चीज का जो है पाप नन्ना ती पहले रहचा, आ चीजन अन्ती धर्म ख़द्दस जो है चिआ गे बरचस। उत्पत्ति 1 अध्याय उसका 26 ती 28 और भजन संहिता 8 अध्याय 3 ती 8 नू नाम पढ़आ ओंगदत। यरदन ख़ाड़ नू जे कि यीशुस जे कि बाचस, धर्मेस जो है यीशुसिन बाचस, ईस एंग्है प्रिय ख़द्दस हिकदस। और मत्ती 17 गही 5 नू नाम पढ़आ ओंगदत। और आइस्ती एन अतिक प्यार नन्दन एन्ने बअर की रई, और इत्ती एन बहुत प्रसन्न रअदन एन्ने बअर की रई। और धर्मेस गही कत्थन ती यीशुस और जो है नमा गे बअर की रई। और ई कत्था यीशुस गे खाली मला पहें, ई कत्था नमा गे हूँ बअर की रई, ई कत्था इन्ना जो है नाम अख़आ ओंगदत। और धर्मेस जो है नमन एन्ने मल अम्बा गे चाहदस का इन्ना बरा नाम धर्मेस गुसन गोहरारओत, धर्मेस गुसन बरओत और धर्मेस नमन जो है ग्रहण नना गे बरचका रअदस। यरदन ख़ाड़ नू नाम ख़क्खदत का जो है मेर्ख़ा ती अन्ती नम्है उद्धारकर्तास गही सिर नू जो है जे ज्योति बरचा, जे आत्मा बरचा, और जो है इन्ना नम्है मइय्याँ भी बरआ ओंगो, और नाम इन्ना सहायता के लिए, आस के मदद के लिए नाम इन्ना बिनती नना ओंगोत, और नमा गे भी जो है ई आवाज मना ओंगो। इदी खातिर इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। बरा नाम इन्नन्ता अंतिम उल्ला नू जो है धर्मेस नम्है संगे जो है कत्था कमअदस। इन्ना धर्मेस नम्है संगे जो है तंग्है ख़द्दस द्वारा कत्था कमअदस। अदिन स्वीकार नन्ते ओन्ते ये ननोत और नाम एकासे यीशुस मेर्ख़ा राजी केरस अन्नेम इन्ना नाम भी काला ओंगोत। इदी गे धर्मेस इन्ना ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। बरा नाम ओर्मत धर्मेस ख़ेक्खा नू सोपरते हुए बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उइयो धार्मिक प्रभु, एम ओंघोन फिर से निंग्है हेद्दे बरदम, एम्है होरमर ही पापन नीन क्षमा नना। इन्ना अंतिम उल्ला नू ओन्टेम गोट्टा निंगदस द्वारा एम्है संगे कत्था कमचकय बअदय। इन्ना एमा गे आत्मा चिआ, निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम और निंग्है संगे एकते हुए आ राजी नू कालर केरे आ अनंत जीवन एम ख़क्खा ओंगोम। इदी खातिर ओर्मारिन इन्ना निंग्है ख़ेक्खन सौंपदम, एम सौंपदम और ओर्मर ही दुखे खिलपत अबुन इन्ना दूर नना और ओर्मर गे शांति चिआ। इदी खातिर ओर्मारिन सौंपदन प्रभु। इन्नन्ता सबद पाठ नू सिखरकन एमा गे ओर्मर गे आशीष चिआ नेकअन। और ई बिनती यीशुस की नामे ती नेदम मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजिन ग्रहण चिआ। आमीन। धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। आमीन।